अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी है जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक गांव में एक माई हलखन, उनका के 4 गो बेटा हले। बूढ़ी माई के बूढ़ी मम्मा हलखान जिनका के 4 गो बेटा हलखान आ 4 गो गुरु भाई बहना पुतहू हलखान। 4 गो बेटा पुतहू हलखन गुरु भाई बहना। ता बूढ़ी मम्मा तो बहुत महादेव के प्रिय भक्त हलखान, बहुत प्रिय भक्त हलखान। महादेव के पूजा पाठ कैले, शिव चर्चा जहाँ जहाँ होबा ले, जहाँ जहाँ शिव चर्चा में चल जा हलखन गुरु भाई बहना। महादेव से बहुत लगाव हले बूढ़ी मामा के। गुरु भाई बहना उ 5 रुपया के प्रसादी लेके और शिव चर्चा में चल जा हलखन। तब बड़की पुथू से कहलखन कि रोज दिन कहखन के बेटी 5 गो रुपया दाना बेटी, शिव चर्चा में जाहियो, 4 रुपया के कुछ प्रसादी ले लेबी बेटी, 1 रुपया महादेव पर चढ़ा देबो। बड़की पुतहू दे दे हलखन गुरु भाई बहना, रोज रोज 5-5 रुपया दे हलखन जहाँ जहाँ शिव चर्चा होवाले आ जहाँ जहाँ चल जा हलखन बूढ़ी मामा। त चल जा हलखन गुरु भाई बहना आ 4 गो बेटा हुनकर हलखन जे 4 बेटा परदेश में कमा हलखन। अब बूढ़ी मामा के तो पोता पोती के तो कमिए नहीं हले गुरु भाई बहना, ओसरा अगना भरल हले 4 गो बेटा हलखन ता पोता पोती से भरल हलखन। अब बड़का बेटा के एगो बेटा बेटी हलखन जे पढ़ा हलखन बाहर में कॉलेज में रह के। गुरु भाई बहना रोज दिन 5 रुपया मांगखन कि ए बेटी 5 गो रुपया दा बेटी, शिव चर्चा में जा रहा लियो हा। बड़की पुथू देते रहलखन देते रहलखन, बड़ी दिन तक देते रहलखन गुरु भाई बहना। तब एक दिन कहलखन कि ए बेटी दा ना 5 गो रुपया। तब बड़की पुथू हलखन गुरु भाई बहना नहैले हलखन, जे कहलखन कि सुना ना माई देबो तोरा 5 गो रुपया, जरी स्नान कैले हियो, जरी नहाल करे ना, तब तोहरा के 5 रुपया देबो। गुरु भाई बहना बूढ़ी तो मामा सोचलखन कि रोज दिन तो देवे कर रहा खान, आज चल ही जरी मंझली पुतहिया से मांग लेवे लगी। मंझली पुतहिया ही गेलखन जे कहलखन कि ए बेटी 5 गो रुपया जरी दा बेटी, 5 गो रुपया देवा बेटी, जरी शिव चर्चा में जा रहा लियो है। मंझली पुतहू कहलखन गुरु भाई बहना की ए बुढ़िया तोरा मन में कैसनो ना लगा हको, रोज दिन 5 रुपया 5 रुपया करते रहा हका, 5 रुपया तोहरा के देवी जी हमार बेटा के बेटी के कलम कापी हो जीती, जे कहाँ से दियो तोरा के 5 गो रुपया। गुरु भाई बहना फिर चल गलखन संझली पुतहू तक के बेटी 5 गो जरी रुपया दे दा बेटी, हम शिव चर्चा में जेबो बेटी, जरी दे दा 5 गो रुपया बेटी। गुरु भाई बहना संझली पुतहू कहलखन कि जते मुर्गिया मोटानी ओते पैर सुटकानी जी पातर बूढ़ी, अरे 5 रुपया लेके तू शिव चर्चा में थोड़ी के जीवा। कलखन ना बेटी हम प्रसादी ले लेही जरी, आ 4 रुपया के आ 1 रुपया महादेव पर चढ़ा देही। कलखन ना तू चढ़वा हा, अरे तू 5 रुपया ले लेबा आ होटल में जाके कुछ खा लेबा आ घर चलेबा। कलखन ना बेटी हमरा के 5 रुपया दे दा। कलखन की जते मुर्गिया मोटानी ओते पैर सुटकानी, तोहरा के जितना आजाद मिला हको आ जितना के तू शिव चर्चा में बुला हका, शिव चर्चा करते रहा खन। गुरु भाई बहना छोटकी गोतनी हिंट दे दलखन कि ए दीदी ई बुढ़िया के जितना जल्दी घरवा से निकाल दा, ई बुढ़िया माथा के दर्द हको आ घर के गंदगी हको, अरे ई बुढ़िया के निकाल देवा, काम क्रिया करके निश्चित हो जीवा। अरे ना पैसा रहतो दीदी ता कुछ कर्जा महाजन लेके आ काम क्रिया कर दिहा आ कर के निश्चित तो हो जीवा, ई बुढ़िया तो माथा के दर्द हको। दोनों गोतनी मिल के गुरु भाई बहना का कैलखन की घर से घींच के धक्का मार के आ बाहर कर दलखन। आ छोटकी गोतनी कहलखन कि ए दीदी जल्दी कमरिया लगावा आ चाहे बुढ़िया फीन चली तो, जे कहलखन गुरु भाई बहना। तब गुरु भाई बहना धक्का निकाल दलखन मार के बूढ़ी मामा के। बूढ़ी मामा बेचारी रोते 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 चल गेलखन बड़ी दूर। तब एक महादेव के मंदिर हलखन गुरु भाई बहना। मंदिर तर बूढ़ी मम्मा दिन भर बैठल रहल खन आ दिन भर जब बैठल रहल खन ता बूढ़ी मम्मा के भूख प्यास लग गेल। गुरु भाई बहना उ बेचारी मांग चांग के खाए लगल खन। अब जब सब कुछ कैल हो गेल, बड़की पुथू नहा के बाल उलझार के सिंगार उंगार कर ललखन, सेंदूर लगा ललखन, टिकली बिंदली साट ललखन, अलता से पौआ भर ललखन। तब कहा खन कि माई घर ना हा, ला ना 5 गो रुपया माई, हो गलो हमरा स्नान कैल, जे ले ला 5 गो रुपया, चल जा शिव चर्चावा में। अब तो ना बोलखन बूढ़ी मम्मा। ता बड़की पुथू के लागल मन में कि ओ हमरा के सास गोसा गलखन, जेकर लगे है कि पैसवे के चल गलखन शिव चर्चावा में। जे पूछे गलखन देवरनिया से कि ए जी मंझली संझली छोटकी अजीता सास माई एलखन हाँ जी? तो कहलखन कि हाँ दीदी। तो कहाँ गलखन जी? शिव चर्चा में चल गलखन सास माई जी। तो कहलखन कि ना दीदी, उ बुढ़िया के जड़े से खत्म कर देलियो, अब बुढ़िया कभी न घर लौट के आई, तो बुढ़िया के जड़े से खत्म कर देलियो। कहे जी कौची बोला वो से जी? कहलखन कि ए दीदी, ई बुढ़िया रोज दिन तोहरा से 5 रुपया 5 रुपया मांगते रहा हलखुन, तब बुढ़िया के धक्का दे के घर से मार के निकाल देलियो, आ निकाल के आ कमाड़ी लगा लेलियो। तब बड़की गोतनी का कहल करा खन बूढ़ी मामा के बड़की पुथू की, ए जी बेलाज निर्लज कहीं का लाज कहते मन में ना तोरा के सारा में को ठोप लगा हको। अजी सास माई 4 गो बेटा पैदा कैलखन हाल आ 4 गो पुतहू पर छल खान, सास लूर बुद्धि दिलखान, बेटी के जगह पर बेटी नियन रखल खान, आ जे तू सास के धक्का दे के मार के निकाल देला हा घर से, या कहा का तू बेलाज निर्लज कहीं का? हाँ दीदी कहा हियो कि निकाल दिलियो, अब कभी नहीं सास अथन घर पर। कहलखन कि कहते मन में शर्म तोहरा के ना लगा कोई कठो। सास लूर दिलखान परिछाल खान, हमरा के 4 गो बेटा पोसल खान आ 4 गो पुतहू के परछन करके उतरल खान, आ बेटी के जगह पर बेटी बना के रखल खान, लूर बुद्धि दिल खान, आ जे 5 गो रुपया के चलते तू निकाल दिला घर से। जे कह दिलखन गुरु भाई बहना बड़की गोतनी तीनों गोतनी के डांट दवार कैलखन। तो यहाँ तो बूढ़ी मामा निकलल हलखन, बड़ी दिन तक रह गलखन बाहर, 5-6 महीना रह गलखन बाहरे में, भीख मांग मांग के खा खान। गुरु भाई बहना इधर जब अलखन हाँ बेटा चारो देश पर से, त कहा खन कि हमरा के माई घर ना है के, कहाँ गेल है माई हमर? कहलखन कि मानली संझली छोटकी की अपन अपन पति से की ए जी अजी तोहर माई के तीरथ भरमावे ला ले गेलियो हल काशी जी। कहली कि सास हो गलखन हरा हमार 70-80 साल के उम्र हमार सास के हो गेल, त सास के जरी तीरथ भरमा देही। त काशी जी ले गेलियो तीरथ भरमावे ला जी, त तोहर माई मार गलखन काशिये जी में। तब वही हम डाह करम सब कुछ कर देली कि लोग तो ले जा खन अंतिम में कि काशी जी जरी ले चलही डाह करम करेला, अंतिम संस्कार कर देही काशी जी में। तो हमार सास तो काशिया जी में मर गल खान, तो वही संस्कार कर देली सब कुछ, डाह करम सब कुछ कर देलियो। ये जी अब ब्राह्मण के जमा लिहा और जहाँ पर नौता पहानी नौता खिलावा हा का जिनका के खिला के पाक हो जइहा। अब माई के अपन काम क्रिया कर्मठ कर लिहा। अब तो बेटा चारों के पुथू से ना दिलखन गुरु भाई बहना की काशी जी ले गेलियो है तोहर माई के तीरथ भरमावेला। गुरु भाई बहना बुढ़िया बेचारी ई गाम ऊ गाम मांग मांग के खा हलखन। तब एक दिन गुरु भाई बहना का कैलखन कि शहर में चल गलखन मांगेला, एगो कटोरा ले लेलखन मांगे लगलखन। जे कहलखन गुरु भाई बहना की आज हमारा के देला जी शिवा गुरु चार आगो बेटा वारे जान, आज आना बेटावा के पोसे पाले जवानिया कैले आए रे जाना, जाना बेटावा के पोसी। अपल जमनमा कैले आई रे जान जान अचारा गो पुतोहिया अघरवा बसाए रे जान जान। पाँचे गो रुपैया के चलते घरवा से निकलल न रे जान जान। चारा चारे कारणमा घर से निकलल न रे जान जान। चारा चारे कारणमा घर से निकलल न रे जान। देइयो में देहो जी भैया पाँचे दूगो रुपैया रे जान जान। भिखिया मांगा दे हमें अइले आई रे जान जान। हमारा के चारा गो बेटवा कई रे जान जान। देहु जी भैया पाचा अगो रुपैया रे जान जान। देहु जी भैया दोइए गो रुपैया रे जान जान। देहु जी भैया एक अगो रुपैया रे जान। गुरु भाई बहना कटोरा लेके बीच शहर में मंगल कराखन की भैया हमरा के चार गो बेटा चार गो पुतहु को 5 गो रुपया शिव चर्चा में जाय के चलते मंगलियो जे घर से निकल गेल, निकाल देलको पुतहु हमरा के निकाल देलको पुतहु। गुरु भाई बहना निकाल देलखन ता ओहे बूढ़ी मामा कहल कराखन कि दे दा भैया 5 गो रुपया हमरा के पुतहिया 5 गो रुपया के चलते निकलल खान आ 2 रुपया 1 रुपया जे बनो हो गुरु भाई बहना जे हमरा के भैया दे दा। तो गुरु भाई बहना ई बूढ़ी मामा तो कटोरा लेके गीत गागा के मंगल कराखन भीख। पोता पोती पढ़ के आ रहल खाना बाहर से ता बस पर से उतरलखन गुरु भाई बहना ता कहा खन की पोती छोट हलखन पोता बड़ हलखन बूढ़ी मामा के कहलखन कि ए भैया अरे बहुत बजरिया में भीड़ हको भैया ता चला न जरी कोई लगाए भीख मंगा जरा 2 4 5 रुपया दे देवे। कहलखन कि है बुढ़बक कहीं का पगला गला हा तू कहाँ जेबा बड़ी दान करे वाला हो गला हा जे ना जा। जे कहलखन कि गुरु भाई बहना पोती की हलखन की बूढ़ी मामा के जे कहलखन कि ना भैया चला जैसे कि दादी हमनहिन के लेके गीत गागा के लोरी सुना के गोदी में खेलावा हलखन सुतावा हलखन जैसी लगे कि हमार दादी के गीत है आवाज हमार दादिये नियन लगा को भैया जे चला। कहलखन कि अच्छा चला था। जब जा हखन गुरु भाई बहना था उनकर दादी तो भीख मंगल का रखन एगो कटोरा लेके जे मुड़ी नीचे कैले अखन जे मुँह ऊपरे हाथ पकड़ के मुँह ऊपरे देखवा अखन ता देखा अखन पोता पोती हिनकर बूढ़ी मामा के ता कखना हमारा के तो ई दादी है मुँह पोछ देलखन आ पोछ के आ बोललखन कि के ये तारा मालक जी दादी के ई घरे अइला करे जान अजान के कारे क्रोधवा भिखिया मांगहु रे जान अजान के रे तोहरा देला को कटोरवा रे जान अजान के ये तोरा देला को कटोरवा रे जान। बूढ़ी मामा कहल करा खन गुरु भाई बहना की तोहारे चाचियो बेटा देला कोना कटोरवा रे जान अजान पाचे गो रुपैया चलाते घरवा से निकलला ना रे जान। जाना धक्का दे घरवा से निकलला ना रे जान लगाए रे ले लाना बाजाड़ा कबाड़िया रे जान लगाए रे ले लाना बाजाड़ा कबाड़िया रे जान तीनों चाची घरवा से निकलला ना रे जान। गुरु भाई बहना, अब बूढ़ी मामा कहल कर राखन की बेटा हो, हमरा के तोहर माई 5 गो रुपया मंगली होता, तोहर माई तो स्नान कैले हलखन, त कहलखन कि रुका माई तोहरा के 5 रुपया देबो। मानली चाची तोहरा के ना दिलखान, ताना मालखान, लेकिन कुछ ना बोललखन, ताना खाली हमरा के मालखान कि 5 गो रुपया तोहरा देबो जे हम बेटा के कापी या कलम हो जा। आ संझली या छोटकी तो धक्का दे के घर से, धक्का मार के घर से निकाल के कमारी जकड़ लेलखन आ कहलखन का कि ए दीदी जल्दी कमरिया लगावा, बुढ़िया घरवा में ढूक जितो। जे कहलखन गुरु भाई बहना, आ पोता पोती बूढ़ी मामा के मुँह कान धो देलखन पोछ के, आ होटल में पहले कहलखन कि ए दादी तू खा, हम तो बाहर कॉलेज में पढ़ा हलियो, आ आज हम अलियो हा त तोहरा के देखई कि हमर दादी भीख मंगल करे हखन कटोरा में, जे पर सबसे पहले पूरी कचौड़ी मिठाई रसगुल्ला छेना खा, जे तोहरा के मर्जी हको, जे सब कुछ मंगा मंगा के गुरु भाई बहना खिलावे लगल खान, खिला उला दिलखन। आ खिला के कहलखन गुरु भाई बहना की ए दादी अब चला हमारा जरे घरे। गुरु भाई बहना कहलखन कि घरे चला, जे कहलखन कि ए बेटा कौन लाज से जाइयो हम घरवा, हमरा के तो घरवा से निकाल दिलको तोहरा के चाची, तो हम कैसे जाइयो, ना जेबो। धक्का दे के बेटा 5-6 महीना से हम भीख मंग मंग के हम खा रहा बेटा, ना जेबो बेटा। त कहलखन पोता पोती के दादी चला हमरा जोरे तू चला, हम तोहरा के कोई जोरे ना छोड़बो, हम जहाँ जेबो दादी जहाँ जोरे लेके हम जेबो, जे कहलखन। अब गुरु भाई बहना पोता पोती दादी के लेके जा रहलखन। हाँ तो जा रहलखन तो एगो पेड़ हले पीपर के, उ पीपर के पेड़ ता गांव के आदमी आ चारो बेटा बुढ़िया मामा के काम क्रिया लगी 10वां करल कर हखन, चारो बेटा माथा बना लेलखन हल ई काम क्रिया अपना कर्मठ कर लेम अपन माई के, जे कहलखन। जे देखलखन गुरु भाई बहना की गांव के आदमी कि बुढ़िया मामा आ रहलखन हाँ आ पोता पोती जौरे, जे कहलखन कि ए हो जे देखा ना तोहरा के माई तो आ रहलखन हाँ, आ तोहरा के बेटा बेटी भी हको, तोहरा के बेटा बा बेटिया हको जौरे, अब मैया तोहर हखन, तू काम क्रिया ला इधर कैले 10वां के दाढ़ी हजामत बनवावल कर हका। ता कहलखन गुरु भाई बहना की चारो बेटा खड़ा हो गेलखन आ खड़ा होके ताके लगलखन कि ई सच बात है कि झूठ बात है। मन में सोचलखन चारो बेटा कि हमरा के औरत कहलखन कि तीरथ भर में आवेला ले गेलिए ता काशी जी में माई मार गलखन, तो वहीं पर करमठ कर देली हुआ काशिये जी में, सब लोग तो काशी जी लावा खान, हमार तो माई मार गलखन सास काशिये जी में, ता काशिये जी में ना करमठ हम कर दें। गुरु भाई बहना सब बेटा ताके लगल खान चारो, तो ओने से लेके अलखन जे कहलखन कि ए भैया जिनका जे लागे जान रिश्ता गुरु भाई बहना भैया चाचा करे लगलखन कि तोहरा तो मैया आ गेलखुन, ई कौन काम करा करमठ करा। माई से अपन पूछलखन कि ए माई तू कहाँ चल गला हले इतना दिन में। जे कहलखन बेटा हो तू तो परदेश हला, हम 5 गो रुपया मांगली, मंझली तो खाली ताना मरल खान आ संझली छोटकी धक्का मार के घर से निकाल के कमाड़ी लगा लेलखान। हम 5-6 महीना से बेटा बाहर में भीख मांग के खाही, उई गांव से ऊ गांव मांग मांग के खा ली। वह गमा में मंदिर है 10 कोस के दूरी पर, आ जहाँ पर हम रह जहानू। आज चल गली बेटा बीच बाजार में शहर में मंगेला, तो यह पोता पोती हमरा के ले चले लो। जे कहलखन कि पोतवा की गुरु भाई बहना आज ओ तेरा तेरा पापा चाचा ओ तेरा जी, अपापा मुहामा तू ले हो ना छिपाए ना जे पापा जे ना खा के चारा अगोही बेटवा कै जे पापा जे हो जे करो मैया भिखिया मांगी खा कि न जे पापा जे करो मैया भिखिया मांगी खा कि न जे पापा दादी के ना जारी या से दूरा हो बाजे चाचा दादी के ना जारी या से दूरा हो बाजे पापा दादी से मुहा माछी पाई ले हुजी। गुरु भाई बहिना पोता पोती कहल कराखन की जेकरा के 4 गो बेटा पुतहु है और जेकर माई भीख मांग के खा है, जितना जल्दी मुंह छिपाला नुकाला नजर से हमार दादी से दूर हो जा। गुरु भाई बहिना चारों बेटा पुतहु घर गेल खान। बड़किया बेटा पूछा खान बड़की पुतहु के हकावा खान की ए बड़की ये इधर आवा तू। कहलखन की बोला का बात हो, हमर माई कहाँ गेल है, सच सच बतावा। कहलखन ये जी सच बात सब हम बता देबो, हम लूच झूठ ना बोलबो। तोहर माई रोज दिन शिव चर्चा में जा हलखन 5 रुपया मांगा हलखन, हम 5 रुपया दे दे हली, उ 4 रुपया के प्रसादी महादेव पर चढ़ावा हलखन शिव चर्चा में, 1 रुपया महादेव पर चढ़ा दे हलखन। हम रोज दिन दे दे हलियो, लेकिन एक दिन नहाल कर हलियो मंगल खान त कहली रुका माई तोहरा के 5 रुपया हम देबो। आ तोहर माई चल गलखन मंझली ही मांगेला आ संझली आ छोटकी से ना दिलखन, उ सब धक्का मार के घर से निकाल दिलखन। आ माई के हम तो खोजली ता देवरानिया से बहुत बात कहलिए, लेकिन माई तोहर ना मरलखन हा काशी जी में, तोहर माई के घर से धक्का दे के निकाल दिलको हा। मंझला बेटा संझला बेटा छोटका बेटा बोललखन कि सुना सुना हमर माई कहाँ गेल हा। अजी एक दाना तोहरा के कह दिलियो जी मंझलिया संझलिया छोटकी कहा खन गुरु भाई बहिना की पुतोहिया बूढ़ी मामा के की एक दाना तोहरा कहलियो जी कि तोहर माई के काशी जी भरमावे ला तीर्थ ले गेली है। हम सोचली कि 80 साल के हमार सास हो गलखन हाँ त तीर्थ भरमा देही आ तीर्थ भरमा देही ता काशी जी में तोहर माई मार गलखन। तो सब लोग तो काशी जी में अंतिम संस्कार करे आबा खान काशी जी में, तो हम वहीं पर सास हमार मर गल खान तो वहीं संस्कार कर दिली, डाह करम सब कर दिली जे कहल खान। तीनों पुतोहिया गुरु भाई बहना तीनों बेटा बाल पकड़ के आ दोहारी पर ले जाके खड़ा कहा रहा खान, कहा खान कि तू चिन्ह इके हा खान, तू की तो तीरथ हमर माई के भरमावे ला ले गला हा, जे हमारी के हा खान चिन्ह ला। कहलखन हाँ जी तोहरा के माई हा खान। तब कहलखन कि तोहरा के घर से निकाल देबो। तीनों बेटा कहलखन गुरु भाई बहना। तब हुनकर पोता पोती कहलखन कि ये चाची सुना चाची हमरा के दादी से का नफरत तोहरा के हलो, का चीज हमर दादी बिगाड़ा हलो, अरे 5 गो रुपये न मांगा हलो ना देता हल, लेकिन धक्का मार के घर से निकाल देला। 5-6 महीना से बाहर में भीख मांग मांग के हमार दादी खा रहा हल। आ जेकरा के 4 गो बेटा 4 गो पुत हुआ पोता पोतियन गिनती ही, आ जे तू का कैला है ऐसन काम। तीनों गोतनी जाके अपन गुरु भाई बहना गोड़ जात जैधी के धार लेलखन, कहलखन कि हमरा से बहुत गलती हो गलो। सबके सामने बोललखन कि हम तो पढ़ाई पढ़ा ली SP DSP collector के, जे हमरा के परीक्षा में पास हो गली हा, हमरा के 1-1.5 महीना के इंतजार है कि ज्वाइन कागज के हमरा घर पर चल आवा, हम दादी के रखती है। इतना पोता पोती ही 4 गो बेटा हा खान 4 गो पुतहु, जे हमार दादी के का गज्जन में करके रखला कि भीख मांगनी नियन फटल चिटल लुगा पहनले है कटोरा लेके भीख मंगल कर रहा खान। जे का नफरत हलो चाची हमार दादी से, हमरा 1-1.5 महीना के इंतजार है, हम 1-1.5 महीना के बाद हम दादी के अपना साथ में ले जीवे आ साथ में रखबै। हमार दादाजी तो स्वर्गवास भगवान के प्रिय हो गल खान, लेकिन दादी तो हमार हाले, तो दादी के पुण्य प्रताप से हम पढ़ ली। आ दादिया के पूर्ण प्रताप से हमरा के नौकरी लग गेल। तब गुरु भाई बहिना 1 महीना के अंदरे में पोता पोती के ज्वाइन कागज चलाल, ज्वाइन कागज चलाल गुरु भाई बहिना ता ड्यूटी मिल गल हुनका के बम्बई में। दादी के अपन लेके अपन माता पिता के लेके पोता पोती हलखन जे दोनों नौकरी करे वाला लेके चल गलखन बम्बई चल गलखन। बम्बई गेलखन गुरु भाई बहिना ता फ्लाइट ले ललखन आ फ्लाइट लेला के बाद एगो दाई लगा दलखन दादी के सेवा करे लगी, सेवा करे ला लगा दलखन। आ दादी रोज शिव चर्चा में अगल बगल में होखन जहाँ जहाँ पर जाय लगल खान। आ पोता पोती गुरु भाई बहिने ड्यूटी पर जाखन ता तिलक लगा देखान, जरी पित्तर के थारी में लेके आरती देखा देखान आ आशीर्वाद दिल से दे देखान, रोज दिन दे देखान दिल से आशीर्वाद। धीरे धीरे समय होते होते गुरु भाई बहिना बूढ़ी मामा के भगवान घर में जाय के समय चला महादेव स्वर्ग वास कर थाना, महादेव ही जैथान। बूढ़ी मामा के मरे के समय अब आ गेल, स्वर्ग वास अब ले ललखन गुरु भाई बहिना ता मरे के पहला ही पोता पोती के आशीर्वाद दे दलखन की खुशी रहा बेटा, आनंद रहा और सदो हरल भरल रहिया और खुशी रहिया की हमरा बहुत सेवा कैला बेटा, बाहर में रखला आ हमरा के बहुत सेवा करवैला, दाई लगा दिला हमरा में, हम शिव चर्चा में हम सगरो बोलनू बेटा, लेकिन हमरा के समय अब आ गेल मरे के बेटा, हम शिवलोक चल जामा बेटा, महादेव के प्रिय भक्त हनु। तब दादी हुनकर बहुत आशीर्वाद दे के मर गेलखन गुरु भाई बहिना। मर गेलखन गुरु भाई बहिना ता बूढ़ी मामा के आशीर्वाद से गुरु भाई बहिना किसी चीज के बड़का बेटा पुथू के आ पोता पोती के कमी ना हो। तब बेटा पुथू कहे लगलखन बूढ़ी मामा के कि ये बेटा अरे तू यहीं रह के शादी ब्याह सब कर लेला, हमर माई तो अब मर गेल, मर गेल ता अब गाम जाम आ माई के अपन कर्मठ करम वहां जाके। कहलखन कि पिताजी हमर दादी तो स्वर्ग वास हो गल खान, लेकिन गांव पर काहे ला जेबा? तो कहलखन कि ए बेटा गांव के पंच लोग सब हखन जिनका के हम काम क्रिया करके हाथ धोबा के आ देवी देवता में मिलन था ना हमर माई। कहलखन कि तहिना दादी भिखिया मंगा हलखन तहिना गांव के पंच ना हलखन, यही तो हम जगह जमीन लेके घर अपना उठा लेनू, अब यहीं पर दादी के काम क्रिया यहीं होथन, अब पंच वहां पर कुछ ना करथन। पंच के कहला हम हाथ धोबावेला ले जाऊं, दाढ़ी हजामत जिते में बना ही ललहाल, 4 गो बेटा हला भीख मंगा दिला अपन माई के, लेकिन दादी के अब हम ना वहां तोरा के जाय देबो, यहीं रहा बम्बईये में रह जा। तब गुरु भाई बहना माई के दिल कुछ रहे बेटा के दिल कुछ रहे, तो गुरु भाई बहना माई के सेवा कैला से कहनाम है कि मैये के चारो चरनिया, मैये के चरनिया चारो धाम है। माई के सेवा कैला से बड़का बेटा पुथू के किसू चीज के कमी ना होल गुरु भाई बहना। आ 3 गो बेटा बने बन बिलटे लगल खान, एक रोटी ला तड़पे लगल खान गुरु भाई बहना। आ कुछ समय आल त बेटा पुथू एकदम भिखारी बन गल खान, धीरे धीरे समय होते होते भिखारी बन गल खान। आ बड़का बेटा पुथू बहुत खुशी आनंद से रहे लगल खान, बहुत प्रिय माई के बेटा हल खान कि बहुत बड़की पुथू तो देती रहल खान गुरु भाई बहना, 3 गो पुतो नना दे हल खान। तो बड़का बेटा पुथू पोता पोती कलेक्टर बन गल खान, पोता पोती तो कितना माई के दादी के भी सेवा केलखन, अपन माई के भी सेवा करेला ना जाय दलखन अपन गांव पर कि हम यहीं तोहरा के रखबो माई, अब ना जाय देबो पिताजी। सब कोई सेवा अपन माता पिता के ना करा हखन, करही वाला करा हखन जे तर जा हखन गुरु भाई बहना। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल था वीडियो के लाइक करिया और सब्सक्राइब करिया और कमेंट में हर हर महादेव घर घर महादेव लिख दिया गुरु भाई बहना, हर हर महादेव।